जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, दव पैरी। तो नाम एन्दरा बाचा लक्कत, नाम बाचा लक्कत कुँड़ुख़ व्याकरण। तो इय्या नाम इन्ना एन्दरा बाचोत, तो नाम इय्या बाचोत इन्ना गुनखी, यानी गुनखी मने एन्दरा मनी, तो गुनखी मने विशेषण। तो विशेषण एन्दरन बअनर, तो नाम हिन्दी नू पहले बचचका रहचकत, और होरमत बचचका रहचकत होते कि हिन्दी नू संज्ञा या सर्वनाम की विशेषता तेंगी अदिन एन्दर बअनर, हनी विशेषण बअनर, गुनखी बअनर। तो नाम इन्ना कुँड़ुख़ नू अख़ना गे चिहुट ननोत कि गुनखी एन्दरन बअनर। तो गुचा नाम ओरे नन्दत। गुनखी। इदिन हिन्दी नू एन्दर बअनर, इदिन बअनर विशेषण। तो ई गुनखी यानी विशेषण, इदिन हनी गुनखी एन्दरन बअनर, तिखड़ार के अख़ोत, और गुनखी गही एवंदा डाड़ा मनी, अदिन भी अख़ना गही चिहुट ननोत, और गुनखी गही डाड़न भी तिखड़ार के अख़ना गही चिहुट ननोत। तो ओरे नन्दन। इसन मंजकी रआ गुनखी। तो गुनखी एन्दरन बअनर, तो गुनखी एन्दरन बअनर, तो इदिन तिखड़ार के अख़ोत होले इदिन एकासे नने, नम्है कुँड़ुख़ नू एकासे हनी टूड़ो। एका बक्ती पिंजका मलता उइजी पिंजका उइजी पिंजका गही, उइजी पिंजका उइजी पिंजका गही बिहायतन तिंगी, तिंगी अदिन एन्दर बअदत, गुनखी बअदत, गुनखी बअनर। तो नम्है कुँड़ुख़ नू एकासे मनी काली गुनखी, एका बक्ती पिंजका मलता उइजी पिंजका गही बिहायतन तिंगी अदिन गुनखी बअनर। है मा, इदिन नाम हनी हिन्दी नू एकन बाचकत संज्ञा या सर्वनाम की विशेषता तिंगी अदिन एन्दर बअनर, अदिन बअनर विशेषण। अदिन नम्है कुँड़ुख़ नू एका बक्ती पिंजका मलता उइजी पिंजका गही बिहायतन तिंगी अदिन एन्दर बअनर, गुनखी बअनर। एकासे का एरोत नाम एग्जाम्पल, एकासे का, एकासे का, एन्दर मना सकी एग्जाम्पल, नीम भी मत नू घोख नना, एग्जाम्पल एन्दर मना सकी, जैसे एरा, धर्मुस अकय दव कुक्कोस तलदस। धर्मुस अकय दव कुक्कोस तलदस। तो इसन एन्दर मंजा केरा, ईद गा नम्है एन्दर मंजा केरा, संज्ञा मंजा केरा, लेकिन अकय दव कुक्कोस, ईद एन्दर मंजा केरा, ईद मंजा केरा विशेषण। इसन तेंगा लगी, हनी विशेषता तेंगा लगी, है मला। तो नम्है एन्दर मंजा केरा, अकय दव विशेषता तेंगा हेलरकी रई इसन। आगे एरदत, सीता दव कुक्कोय तली। तो सीता दव कुक्कोय तली, इया भी एन्दरा की दव, दव एन्दरा रई विशेष, यानी बढ़िया कुक्कोय तली, अदिन इसन विशेषण तेंगना गे चिहुट नंजका रई। तो नाम गुनखी एका बक्ती पिंजका मलता उइजी पिंजका गही बिहायतन तिंगी अदिन गुनखी बअनर। तो इदिन नाम तिखड़ार की नाम अख़ोत चाहे मल अख़ोत, यानी इदिन खाली बस अख़ना रई एन्नेम अरा इबड़ा एग्जाम्पल यानी एकासे का रई उदाहरण रई अदिन नमा गे एकदम अख़ना अकय चाड़ रई। तो इदिन नमा गे इदी उदाहरण के समझरना कना रई का, अन्ने बुझुरना कना रई का और भी एकासे नम्है हन्ने एग्जाम्पल मना सके, एक उदाहरण एकासे मना सके। तो धर्मुस अकय दव कुक्कोस तलदस, इया विशेषता एन्दरा तेंगा लगी, अकय दव कुक्कोस, हन्ने बिहतन और सीता दव कुकोय तली। तो इया एन्दरा बिहतन तेंगा लगी, तो इया दव कुकोय तली अदिन बिहतन तेंगा लगी। तो नाम अक्कुन गुनकी ईरकत, अब गुनकी गही एवंदा डाड़ा मनी, यानी विशेषण गही एवंदा डाड़ा मनी। तो एंगा उम्मीद रई नीम अख़दर होते। तो नाम एरदत अक्कुन गुनकी गही डाड़ा। तो गुनकी गही एवंदा डाड़ा मनी, नीम भी मन नू घोख नना, अक्कुन इसन टूड़ोन लेका पता चलरो दिम कालो। तो होरमर मन नू घोख नंजकर होते, तो एन अक्कुन इसन टूड़दन। तो गुनकी गही नाख गोटंग डाड़ा मनी। एन उम्मीद नन्दन होरमा कुँड़ुख़र घोखचकर रहचकर होते मन नू कि नाख गोटंग इदी गही डाड़ा मनी और निम्है भी हन्नी दव मंजा केरा होते। तो गुनकी गही नाख गोटंग डाड़ा मनी, गुनकी गही एवंदा डाड़ा मनी, नाख गोटंग, यानी हन्नी विशेषण गही चार गो डाड़ा मनी। तो नाम चारो डाड़न अक्कुन इसन नम्है मेद्दो नू ओक्ताना गही चिहुट ननोत, अरा अदिन नाम तिखड़ार की अख़ना गही भी चिहुट ननोत। तो नाम इसन टूड़दन एन पाँचो डाड़ा गही, यानी चारो डाड़ा गही नामेन। तो पहला नंबर नू एन्दरा मनो कालो, पहला नंबर नू एन्दरा मनो कालो। नीम भी मन नू घोख नना, हन्नी बचचकर रअदर होले। तो पहला नंबर नू मनो कालो गुन, गुनखी। गुन गुनखी। इदिन हिन्दी नू एन्दर बअनर? गुणवाचक विशेषण। गुणवाचक विशेषण। दूसरा नंबर नू एन्दर मनी काली? दूसरा नंबर नू एन्दर मनी काली? जोक्खा गुनखी। जोक्खा गुनखी। जोक्खा गुनखिन हिन्दी नू एन्दर बअनर? तो इदिन बअनर परिमाण वाचक विशेषण। तीसरा नंबर नू एन्दरा मनी काली? नीम भी मन नू घोख नना। तीसरा नंबर नू एन्दरा मनी काली? लेखा गुनखी। इदिन हिन्दी नू एन्दर बअनर? लेखा गुनखिन हिन्दी नू एन्दर बअनर? इदिन बअनर संख्यावाचक विशेषण। हिन्दी नू बअनर संख्यावाचक विशेषण। और ओन्टा नम्है एन्दरा बछरा चौथा नंबर नू, तो चौथा नंबर नू एन्दरा बछरा, नीम भी मन नू घोख नना, चौथा नंबर नू रई नम्है चुगुल गुनखी। चुगुल गुनखी, इदिन हिन्दी नू एन्दर बअनर? तो इदिन हिन्दी नू बअनर संकेतवाचक विशेषण। तो नाम अक्कुन एन्दर नंजकत? गुनखी गही नाख गोटंग डाड़ा मनी, नाखो गोटंग से एन टूड़कन चिचका रअदन। इदिन नाम वीडियो नू नाम इदिन ननोत, पूरा नाम इदिन मेद्दो नू ओक्ताना गही चिहुट ननोत। एन्ने मला कि बाद नू एन्ने याद ननोत, एन्ने मा, नाम वीडियो नू एरते एरते इदिन नाम मेद्दो नू ओक्ताना गही चिहुट ननोत। तो एन बचआ हेलरकदन, संगे संगे नीम भी बचआ, ताकि नम्है मेद्दो नू ओक्को कालो। तो पहला नंबर नू एन्दरा रई गुन गुनखी, यानी गुणवाचक विशेषण। पहला नंबर एन्दरा रई गुन गुनखी, यानी गुणवाचक विशेषण, हिन्दी नू बअनर। दूसरा नंबर नू जोक्खा गुनखी, इदिन हिन्दी नू एन्दर बअनर? परिमाणवाचक विशेषण। दूसरा नंबर नू एन्दर मंजा केरा? जोक्खा गुनखी, इदिन एन्दर बअनर? परिमाणवाचक विशेषण। तीसरा नंबर नू एन्दर मंजा केरा? लेखा गुनखी, यानी संख्यावाचक विशेषण। तीसरा नंबर नू एन्दर मंजा केरा? लेखा गुनखी, यानी संख्यावाचक विशेषण। चौथा नंबर नू चुगुल गुनखी, यानी संकेतवाचक विशेषण। चौथा नंबर नू एन्दर मंजा केरा? चुगुल गुनखी, यानी संकेतवाचक विशेषण। तो उम्मीद रई तनी मनी निमा गे भी मेद्दो नू उक्की होते। तो इबड़ा एन्दर नन्ना रई, ई वीडियो नू एरते गे साथ साथ नमा गे एन्दर नन्ना रई, मेद्दो नू ओक्ताना ले होना रई। का गुनखी गही एवंदा डाड़ा मनी, तो गुनखी गही मुन्द गो डाड़ा मनी। मुन्दगो मनी, मुन्दगो मा मनी, नाक गोटंग डाड़ा मनी। तो एन्देर नन्ना रई, इदिन पूरा नम्है मेद्दोन ओक्ताना ले होना रई। इसन नीम एरा हेलरकर रअदर, जान से भी कभी जब एन्देर ननोन गलत बओन, तो अदिन एन्देर नन्ना रई, निम्है गे मन बअना रई कि सही नन्ना रई। मान ला, जे कबूतर इसन जे रटता हेलरकर रअदन, अदिनुम रटना ले होना रई। इसन भी तनी मनी ध्यान चिअना रई। तो नाम और एक बार एरदत, गुनकी गही नाक गोटंग डाड़ा मनी, यानी गुनकी गही चार गो डाड़ा मनी। इसन एरदत पहला नंबर नू एन्देर रई गुन गुनकी, यानी गुणवाचक विशेषण। दूसरा नंबर नू रई जोखा गुनकी, यानी परिमाणवाचक विशेषण। तीसरा नंबर नू रई लेखा गुनकी, यानी संख्यावाचक विशेषण। अरा चौथा नंबर नू रई चुगुल गुनकी, यानी संकेतवाचक विशेषण। याद मंजा केरा होते बअदन, मेद्दो नू उक्किया केरा होते। चले अक्कुन एंग्है गने संगे संगे बाके। एन जहाँ तहाँ से बअर करदन, तो पहला नंबर नू एन बअर करदन अक्कुन चुगुल गुनखी। इदी हिंदी एन्दरा मनी, निम्मन नू घोख नन्ना, अक्कुन नाम बाचकत मला। तो चुगुल गुनखी मने एन्दरा मनी, तो संकेतवाचक विशेषण। और एन और बअर करदन जोखा गुनखी। जोखा गुनखी मने एन्दरा मनी, तो परिमाणवाचक विशेषण। और बअदन लेखा गुनखी। लेखा गुनखी मने एन्दरा मनी, बआ बआ नीम भी। तो लेखा गुनखी मने एन्दरा मनी, तो लेखा गुनखी मने संख्यावाचक विशेषण। और गुन गुनखी, गुन गुनखी मने एन्दरा मनी, तो गुन गुनखी मने गुणवाचक विशेषण। तो एन्ने नमा गे ऐसे याद ना, मतलब मेद्दो नू ओक्ताना ले होना रई कि ई गुन गुनखी नू, इदिन भी गुन गुनखी गही, गुन गुनखी या जोखा गुनखी इदिन तिखड़ार की तेंगा एन्ने मल बई। बस इदिन गे नमा गे अख़ना रई कि गुन गुनखी एन्दरन बअनर, जोखा गुनखी एन्दरन बअनर, लेखा गुनखी एन्दरन बअनर, चुगुल गुनखी एन्दरन बअनर। बस इया गा खाली बस एग्जांपल चो अदिन नमा गे बिड़ना नू छटार की टूड़ना रहत रई। तो इबड़ा नाम तिखड़ार की अख़ना गे चिहुट ननो, तो नाम अक्कुन जते एन्दरा एन्दरा ईरका चिचका रअदत, शुरू ते नाम जो वीडियो एरा करदत अइय्या, शुरू नू नाम ईरकदत पिंजका, फिर ईरकदत उइजी पिंजका, फिर नाम एन्दरा हेलरकदत गुनखी एरा हेलरकदत, फिर नाम नेला एन्दरा एरो, तो नाम नेला एरो नन्ना, यानी क्रिया। तो इदिन नमा गे मेद्दो नू ओक्ताना ले होना रई, एन उम्मीद नन्दन कि हाँ, मेद्दो नू उक्किया केरा होते, याद मंजा केरा होते, या तो याद मल मंजकी तो वीडियो चार बार एरर की याद नन्ना ले होना रई। मुन्द एरदत, अब इदिन नाम तिखड़ार की अख़ना गे चिहुट नन्दत, एक बार फिर बअदन चिदन। गुन गुनखी, यानी गुणवाचक विशेषण, जोखा गुनखी, यानी परिमाणवाचक विशेषण, तीसरा नंबर नू लेखा गुनखी, यानी संख्यावाचक विशेषण, अरा चौथा नंबर नू चुगुल गुनखी, यानी संकेतवाचक विशेषण। ठीक रई, तब इदिन एन मेटकादन चिदन। पहला नंबर नू नम्है एन्दरा रहचा, अक्कुन नाम गुनखिन एन्दरा ननोत, तिखड़ार की अख़ना गे चिहुट ननोत। तो गुनखी गही एवंदा डाड़ा मनी, तो गुनखी गही नाक गो डाड़ा मनी। तो नाक गो डाड़ा नू अक्कुन नाम तिखड़ार की अख़ना गे चिहुट ननोत। तो पहला नंबर नू एका गुनखी रहचा? पहला नंबर नू बआ नीम भी मन नू घोख नना। तो पहला नंबर नू रहचा नम्है गुन गुनखी। इदिन हिंदी नू एन्दरा बअनर? तो गुणवाचक विशेषण। गुणवाचक विशेषण। तो गुणवाचक विशेषण इदिन नाम तिखड़ार की अख़ोत, या तो इदिन एन्नेम बाते के साथ नू समझ में बरआ लगी कि एका पिंजका मलता उइजी पिंजका ते गुण अख़तारी, अदी की बिहेतन अख़तारी, दव मलदव, अदिन एन्दरा बअनर, अदिन बअनर गुन गुनखी, गुणवाचक विशेषण। चले एन तिखड़ार की इसन लिखदन, इदिन टूड़दन। तो एका बक ती पिंजका मलता उइजी पिंजका गही दव मलदव दव मलदव बिहाइतन अख़तारई, अख़तारई अदिन गुन गुनखी बानर। तो गुन गुनखी एन्दरन बानर, तो एका बक्ती पिंजका यानी संज्ञा मलता उइजी पिंजका यानी सर्वनाम गही दव मलदव बिहैतन अख़तारई अदिन गुन गुनखी बानर। हैं? तो इदिन एक दू बार टूड़ना बचना ले होना रई, एका बक्ती पिंजका मलता उइजी पिंजका गही दव मलदव बिहैतन अख़तारई अदिन गुन गुनखी बानर। एकासे का उदाहरण नाम एरदत, एकासे का नीम एमन घोख नना, एकासे का, एकासे मनो। नीम भी मन नू बअना घोख नना। तो घोख नंजकर। तो एकासे का एकासे मनो काली। जैसे ईद मुखारो, मुखारो एन्दरा हिकी, मुखारो अल्ला हिकी। अरे अल्ला छोड़ा, ईद एन्दरा हिकी, मुखारो बांडा हिकी। एन्दरा हिकी, बांडा। एन्दरा हिकी, ईद नम्है एन्दरा हिकी, सर्वनाम हिकी, लेकिन मुखारो इसन बिहैतन तेंगा हिकी। तो इदी एग्जांपल, एकासे का उदाहरण एन्ने मनो कालो। और उसके बाद आस दव कुक्कोस तलदस। तो आस एन्दरा मंजा केरा, आस एन्दरा मंजा केरा असन पिंजका, हनी मा उइजी पिंजका, दव बिहैतन तेंगा लगी, कुक्कोस संज्ञा मंजा केरा। तो एन्ने एग्जांपल रई, एकासे का एन्ने उदाहरण रई इदी ही। आद मलदव कुकोय तली। एन्ने भी हनी एग्जांपल मना सकी। तो गुन गुनखी, गुणवाचक विशेषण, एका बक्ती पिंजका मलता उइजी पिंजका गही दव मलदव बिहैतन अख़तारई अदिन गुन गुनखी बानर। एकासे का ईद मुखारो बांडा हिकी, बांडा यानी अख़ालदर मला, किस्सी, किस्सी मने बांडा, ईद गा नम्है कुँड़ुख़र गही हनी फेवरेट हिकी, तो होरमर अख़दर होते, एन्ने चिहुट नन्दन, बांडा हिकी, आस दव कुक्कोस तलदस, आद मलदव कुक्कोस तली, एन्ने। तो नमा गे बचना रई, मगर बचना मगर इतना बढ़िया लगना चाहिए, इतना पढ़ना नू इंटरेस्ट बनना चाहिए कि नमा गे लगो कि हाँ, इदिन पढ़ते रहना रई। वीडियो ऐसा नहीं एरना गे मन लगना चाहिए, जैसे मा पढ़ने वाला भी बोर कि एक एरदन लोदन, आसी कत्थत मेना गे दव लग्गी, एन्ने। तो अक्कुन नाम इदिन ईरका गुनकी गही नाक गोटंग डाड़ा मनी, अइय्या नाम पहला डाड़न ईरकत तिखड़ार की, अब नाम दूसरा नंबर डाड़न एरदत। तो दूसरा नंबर नू एन्दरा रहचा, नाम एक बार बचचकत ले होचकदत, तो इसीलिए निमा गे भी मन नू घोख नना अख़ना रई का दूसरा नंबर नू एन्दर गुनखी रहचा। तो दूसरा नंबर नू रहचा जोक्खा गुनखी, जोक्खा गुनखी। इदिन नाम हिंदी नू एन्दर बाचका रहचकत, एन्दरा हनी हिंदी नू इदिन एन्दर बअनर जोक्खा गुनखी, तो जोक्खा गुनखिन बअनर परिमाणवाचक विशेषण। परिमाणवाचक विशेषण। तो एन्दर मने इदिन एकासे तिखड़ार की अख़ोत, तो एका आल आलो अरा, एका आल आली अरा आलो गही एन्दरा बिहैतन तिंगी अदिन एन्दर बअनर, जोक्खा गुनखी बअनर, परिमाणवाचक विशेषण बअनर। चल टूड़दन इदिन। एका आल आली, आली अरा आलो एका बक ती, इसन हिकच एन्दरा, तब नमा गे अख़ना नू अकय चाड़ मनो, एका बक ती आल आली, आल आली अरा आलो गही, आलो गही एका बक ती आल आलो अरा आल आली आलो गही एन्दरा अख़तारी? बिहैतन अख़तारी। तारई अदिन, अदिन जोक्खा गुनखी बानर। बानर। तो एन्ने बक नमा गे समझना काना रई खाली कि बस कि एका बक ती आल आली अरा आलो गही बिहैतन अख़तारी अदिन एन्देर बानर, जोक्खा गुनखी बानर। जोक्खा गुनखी मने परिमाणवाचक विशेषण बानर। एन्ने अख़ना काना रई। और इदिन बस नमा गे मन नू घोख उइना रई कि इदी एग्जांपल एकासे बना सकी, एकासे बना सकी। बस नमा गे जादे मल्ला, ईद पूरा सन्नी सन्नी और पूरा दव लेखा आसान टॉपिक रई, सेब्बा टॉपिक रई। बस इदिन नमा गे अख़ना तनी सुना चाड़ रई। नाम मा बचदत अदी चड्डे थोड़ा सुना नमा गे कठिन लग्गी, नहीं तो एन्दरा ओत्था लग्गी, नहीं तो हुरमी सेब्बा सेब्बा रई। तो एकासे का नाम एरदत, एकासे का, एकासे का ई तूसा नू जुक्की अम्म रई। ई तूसा नू एन्दरा जुक्की अम्म रई। जुक्की अम्म यानी कम अम्म रई। इया एन्दरा परिणाम अख़तारआ लगी खाली बस। अब इया कै बग्गे अम्म रई, कै बग्गे एन्दरा रई, अदिन मा अख़तारआ, खाली परिणाम अख़तारआ लगी कि ई हनी एन्दरा एन्दरा रई, जुक्की अम्म रई, एन्ने बार की। और एन्दरा एग्जांपल मना सकी, नीम भी घोखा मन नू। और एन्ने मना सकी, सोमरस गही जुक्की खेस मंजा। सोमरस गही एन्देर मंजा, जुक्की खेस मंजा। यानी इया खाली एन्देर मना लगी, परिमाण अख़तारआ लगी। इसीलिए परिमाण अख़तारआ लगी, तूसा नू जुक्की अम्म रई, सोमरस गही जुक्की खेस मंजा। इया कंफर्म मा अख़तारआ लगी, मतलब निश्चित तरीका से कि इया आस गही कै बग्गे हनी खेस मंजा, कै बग्गे एन्दरा मंजा, अदिन इया परिमाण खाली अख़तारआ लगी। तो इदिन एक बार फिर बअदन चिदन, दूसरा नंबर, जोक्खा गुनखी परिमाणवाचक विशेषण, एका बक ती आल आली अरा आलो गही बिहैतन अख़तारी अदिन जोक्खा गुनखी बानर। एकासे का ई तूसा नू जुक्की अम्म रई, सोमरस गही जुक्की खेस मंजा, एन्ने बेसे इदी गही एग्जांपल उदाहरण मनो कालो। तो नाम दूसरा नंबर भी तिकड़ा की इरकत, एन उम्मीद नना हेलरकदन का नमा होरमत गे, निमा गे भी होरमर गे समझ नू बरआ लगे होते, बुझरआ हेलरकदर होते। तो नाम अक्कुन नाम तीसरा नंबर एरोत, गुनखी गही डाँड़न। अरा वीडियो एकासे लग्गी अदिन कमेंट नू तेंगा भइयर होरमर, भाई बहिन बगर होरमर। अरा दव लग्गी का मल दव लग्गी कमेंट नू भी नना की तेंगा। अरा लाइक नना चाही अदिन, ताकि एंगा मोटिवेशन एन्ने बंचकी रओ। लाइक मल नन्दर होले एंगा मन्ने मन्ने रिझ मल लग्गी रई बरता गे। तो एंगा रिझ लग्गी अगर नीम लाइक गुट्ठी नन्दर अरा कमेंट नन्दर होले। तीसरा नंबर नू नाम एरदत, तीसरा नंबर नू नाम एरदत, एकासे रहचा, एन्देर रहचा तीसरा नंबर नू। तो तीसरा नंबर नू नाम रहचा लेखा गुनखी, लेखा गुनखी। तो लेखा गुनखी गही हिंदी एन्दरा मनी, नाम होरमत बचचका रहचकत तो अख़दर होते। बा मन नू घोख नना, लेखा गुनखी गही हिंदी एन्दरा मनी। तो लेखा गुनखी गही हिंदी मनी संख्यावाचक, संख्यावाचक विशेषण। संख्यावाचक विशेषण, इदिन नाम तिखड़ा के अख़ोत, ई एन्दरा मा संख्यावाचक विशेषण, एका बक्ती गुण अख़तारी, यानी संख्या अख़तारी, अदिन एन्दर बअनर गुणवाचक विशेषण। बस एन्दरा हूँ मल्ला, नम्है सन्नी सन्नी टॉपिक रई, बस तनी सुनी इदिन समझना नमा गे चाड़ रई, और एन्दरा हूँ मल्ला। तो इसन एन्दर मना कालो, एका बक्ती गण अख़तारी, यानी गिनती, गण अख़तारी, अख़तारी अदिन एन्दर मनो लेखा गुनखी बअनर, लेखा गुनखी बअनर। तो लेखा गुनखी एन्दर मना, लेखा गुनखी इदी हिन्दी एन्दर मनी संख्यावाचक विशेषण, एका बक्ती गण अख़तारी अदिन लेखा गुनखी बअनर, यानी एका बक्ती, एका शब्द ती गिनती अख़तारी अदिन एन्दर बअनर, अदिन बअनर लेखा गुनखी, यानी संख्यावाचक विशेषण। एकासे का एरदत, एकासे का, यानी संख्या अख़तारना चाहिए, गिनती गुट्ठी अख़तारना चाहिए, हाँ मला। तो एन्दरा मना सकी एग्जाम्पल ओन्टा दुगो मन्नु घोख नना नीम भी। तो एग्जाम्पल इदी मनो कालो मान चला ओन्टा नंबर निसन एन्दरा, पहला नू एरदत, एंग्है, अक्कुन गा रोपा गुट्ठी के भी समय रई, तो नाम अन्ने भी एग्जाम्पल होदत, जैसे नमा गे अक्कुन अख़ना नू एकदम अकय हनी रिझ लगो। जैसे एंग्है गुइया पंचे झनर, झनर पहियर बरचर। एंग्है गुइया पंचे झनर पहियर बरचर। एन्देर ना, रोपा गली के समय रई तो रोपा ही तो और एन्देर ना। तो इया एन्दरा अख़तारआ लगी, इया गण अख़तारआ लगी, मतलब गिनती अख़तारआ लगी इया। तो एंग्है गुइया पंचे झनर पहियर बरचर। इया गिनती अख़तारआ लगी, गण अख़तारआ लगी। तो इया हनी तिखड़ा के तिंका बाचका तैया एन्देर लिखचका रई। एका बक्ती गण अख़तारी अदिन लेखा गुनखी बअनर। तो इया तो गण अख़तारआ लगी मला, एंग्है गुइया पंचे झनर पहियर बरचर। गण अख़तारआ लगी। तो एन्ने जब भी नम्है एग्जाम्पल चिचका रओ तो नमा गे अख़ना कना रई, उदाहरण चिचका रओ तो नमा गे अख़ना कना रई कि देखा कि लेखा गुनखी हकी। इदिन नमा गे अख़ना गे चाड़ रई कि लेखा गुनखी यानी संख्यावाचक विशेषण होले नमा गे और भी इदिन अख़ना नू एकदम नेब्बा मनो, सेब्बा मनो आराम से एकदम। और एन्दरा एग्जाम्पल मना सकी ओन्टा और एरा इसन। एंग्है गुइया, एंग्है गुइया एन्दरा? एंड़, एंड़ यानी दो। एंग्है गुइया एंड़, एंड़ हार, एंड़ हार मा बअदन, एंड़ जोड़ा मनखा रई, मनखा रई। एंग्है गुइया एंड़ जोड़ा मनखा रई, यानी ईस गुइया दू जोड़ा मनखा रई। गोहला उइना वाला एन्ने। तीसरा नंबर नू एन्दरा मनो कालो, तीसरा नंबर नू ने हनी बांडा गुट्ठी के व्यवहार नू रबड़र के लिए एंग्है गुइया एन्दरा एंड़ सुड्डी बांडा रई। नम्है गुइया, एंग्है गुइया एंड़ सुड्डी बांडा रई। आस बांडा के व्यापारी नन्दस होते तो ईस गुइया ढेरे बग्गे बांडा रई। हाँ, इसन एन्दरा अख़तारआ लगी, नमा गे इदिन अख़ना नमा गे चाड़ रई कि इसन एन्दरा अख़तारआ लगी, गण अख़तारआ लगी, यानी गिनती अख़तारआ हेलकी रई। इसीलिए इदिन एन्दरा बाचका ना, संख्यावाचक विशेषण एन्दरा बाचका ना, कि लेखा गुनखी यानी संख्यावाचक विशेषण, एका बक्ती गण अख़तारी अदिन लेखा गुनखी बअनर। एकासे का एंग्है गुइया पंचे झनर पहियर बरचर, एंग्है गुइया एंड़ जोड़ा मनखा रई, एंग्है गुइया एंड़ सुड्डी बांडा रई। तो एकासे लग्गी भइयो, कमेंट नना जरूरी तेंगके। एंग्है तले जा बग्गे लग्गी कि एन एन्ने बढ़िया से समझा सकदन, एन्ने बढ़िया से बुझवा सकदन, बा बा एन एन्ने तेंगदन। निमा गे एकासे लग्गी अदिन कमेंट नू जरूरी तेंगके, ताकि एंगा मोटिवेशन एन्ने बंचकी रओ कि हाँ एन्ने बचतादन अन्ने एंग्है भइयोर गे, बहिन बगर गे रिझ लग्गी, तो एन्ने बचतोन। मला होले थोड़ा सा बचताना गे चेंजिंग नना लग्गो, बचताना के आइडिया थोड़ा चेंजिंग नना लग्गो। अब नम्है चौथा नंबर, चौथा नंबर नू एन्दरा बछरा, चौथा नंबर नू एन्दरा नम्है बछरा लगी, मन्नु घोखना ना। तो चौथा नंबर नम्है बछरा लगी रई चुगुल गुनखी, चुगुल गुनखी, चुगुल गुनखी। इदिन एन्देर मना, हिन्दी नू इदिन एन्देर मना भइयो, होरमत नाम अक्कुन बचका रहचका। तो चुगुल गुनखिन हिन्दी नू एन्देर मना, तो चुगुल गुनखिन हिन्दी नू मना संकेतवाचक विशेषण। इदिन एन्देर मना संकेतवाचक विशेषण हिन्दी नू। चुगुल गुनखी इदिन हिन्दी नू एन्देर मना संकेतवाचक विशेषण। तो मन्नु घोख नंजकर होते और नमा गे हनी मेद्दोन घोख केकर होते चुगुल गुनखी यानी संकेतवाचक विशेषण। है मला? तो इदिन नाम अक्कुन तिकड़ा के अख़ना की हनी चिहुट ननो। तो इसन भी इदिन ज्यादा एन्दरा हूँ मल्ला ओत्था एका बक ती चुगुल अख़तारी, चुगुल अख़तारी अदिन चुगुल गुनखी बानर। एका बक ती चुगुल अख़तारी अदिन चुगुल गुनखी बानर। बानर। एकासे का एरोत नाम, एकासे का एन्दरा ही एग्जांपल मना सकी, चुगुल यानी संकेतवाचक अख़तारी, खाली संकेत अख़तारी, अदिन एन्देर बानर, चुगुल गुनखी बानर। एकासे का एकासे मना सको, इदिन भी मन्नु घोख नना, तो चलिए एरदत चुगुल गुनखी एकासे बाताना। जैसे हूँ, हूँ आलस एन्देर कादस। तो ई एन्दरा अख़तारा लगी भइयो, खाली ई अख़तारा लगी कि हूँ आलस एन्देर कादस। अब आस एकसन कादस, दिल्ली कादस, एका तरा कादस, एन्दरा मल्ला, खाली ओन्टा संकेत अख़तारा है कि एन्दरा आस एन्देर कादस, एका तरा काला हेलरका रअदस। है मला? तो इसन एन्देर मना लगी, चुगुल अख़तारा लगी, संकेत अख़तारा लगी, है मला? कि आस एन्देर काला हेलरका रअदस, हूँ आलस एन्देर कादस। और दूसरा नंबर नू एन्दरा मना कालो, दूसरा नंबर नू एरदत, जैसे ई बिंडो एंग आली गही हिके। अब ईद भी कंफर्म मल्ला का एकसन अम्बरा गुट्ठी केरा अदिन बादस कि ई बिंडो एंग आली गही हिकी। तो ईद हूँ कंफर्म मल्ला कि आसिक दिम हिके। एकसन बिंडो गुट्ठी खतरकी रई अदिन बादस कि ई बिंडो एंग आली गही हिकी। तो ऐसा थोड़ी रई कि एकदा दिम भी आसिक आली गही रओ। एन्ने बस इसन भी एन्देर मंजा, ईद संकेत अख़तारा हेलरकी रई कि ई बिंडो एंग आली गही हिकी से एन्ने। चुगुल अख़तारा हेलरकी रई। और नाम तीसरा नंबर नू एन्दरा एरोत चिदत, और तीसरा नंबर नू एन्दरा एरोत चिदत, और एन्दरा बना सकी। मन्नु नीम भी घोख नना। अक्कुन बरसात समय रई, बरसात समय नू एन्दरा नाम ज्यादा इंजो खूब धरदत मा। तो आ आलस इंजो एन्देर नन्दस, लौदस कि धरदस, एन्दराम भी बाचा, इंजो धरदस, धरदस। आ आलस, आ आलस इंजो धरदस, धरदस। तो एग्जांपल भी नाम ईरकच के इया तीन गो। और नम्है इसन एन्देर मंजा केरा भइया, इसन नम्है गुनखी मुंजरा केरा। नम्है नेला ता टॉपिक एन्दरा रओ, नम्है नेला ता टॉपिक रओ नन्ना, यानी क्रिया। तो एन चिहुट ननोन का नीम भी तनी मनी बचार की बरके, बचार की बरके। अरा नम्है कुँड़ुख़ नू मल ख़क्खरओ तो कोई दिक्कत मल्ला, कुँड़ुख़ नू मल ख़क्खरओ तो अदिन नीम हिन्दी नू बचा के बरके, ताकि बढ़ना नू और भी दव लग्गो, रिझ लग्गो। तो चुगुल, इदिन एन्देर मना एक बार रिपीट नना चिदन, चौथा नंबर चुगुल गुनखी, यानी संकेतवाचक विशेषण, एका व्यक्ति चुगुल अख़तारी अदिन चुगुल गुनखी बानर, एकासे का हूँ आलस एन्देर कादस, ई बिंडो एंग आली गही हिकी, और चौथा, इसन तीसरा नंबर, आ आलस इंजो धरदस। तो इदी ही एन्ने एग्जांपल एकासे का मनो कालो। तो वीडियो एकासे लग्गिया लास्ट नू तेंगके, अरा लाइक ननके चिके, और कमेंट ननके चिके एकासे लग्गी, और भी भइयो बगर गुसन शेयर ननके चिके। चाँड़े से चाँड़े नमन अक्कुन 1000 अंशता, नीम होरमर कमेंट नंदर का सर लाइव क्लास एका उल्ला बचते, एका उल्ला एन्देर ने, तो लाइव क्लास नू एंगा हूँ बचता तो की, लाइव क्लास बचताना, बचता के एंगा भी रीच लग्गो। पहें एन्देर ननोन इसन यूट्यूब नू कुछ कुछ नियम कमचकी रई कि लाइव क्लास तबे बचता ओंगदय जब निंग्है 1000 सब्सक्राइबर मनोन कालो। तो नम्है कुछ ही जोक ही आलर घटरा हेलरकर रअनर, तो पूरा अपना अपना संगी बगर गुसन शेयर नना और अबड़न बाकी या कुँड़ुख़ बचतारआ हेलरकी रई तो नीम भी ज्वाइन मना। और अरा और ओन्टा ई कत्था भी रई का होरमर एन्देर ननर खाली आजकल शॉर्टकट की रास्ता अपनानर। तो भइयो बगर और बहिन बगर एन्ना फोन नना के एन्देर बअनर का नोट्स गुट्ठी कमचका रअदय होले अदिन चिआ, चिआ एंगा गे मतलब हनी बिड़ना नू काना रई, बिड़ना नू ओक्कना रई एन्ने बअर की। तो शॉर्टकट नू सन्नी कुना नू अख़ना गे एन्दरा हूँ मजा मल्ला, इसन धीरे धीरे बचते काना रई और धीरे धीरे हनी अख़ार की उसके बाद बिड़ना गुट्ठी नू लिखना रई एकदम अकय दव लग्गो, अकय रसका लग्गो लिखा गे कि हाँ, एन भी अख़दन अन्ने। नहीं तो एकदम शॉर्टकट नू कालर की एन्दरा हूँ अन्ने फायदा मल्ला। जैसे अक्कुन एंगन इसन एरा लेवा कि एन भी तो डायरेक्ट स्मार्ट बोर्ड एन्देर की बचताना एन्ने भी मनम गलगिया, मगर एन्देर नना रई नम धीरे धीरे आगे बढ़ो, धीरे धीरे बढ़ना नू जे मजा रई, आद गा फिर बढ़रे उसके बाद एकालम सक्सेस मने तबे पता चलरई, है मला। तो ज्यादा लेक्चर गुट्ठी मल चिओन और इन्दम बअर की होरमर इन्ना दव उल्ला वीडियो एकासे लग्गिया कमेंट नू तेंगके और भी संगी बगर गुसन चाँड़े चाँड़े अंड़सता ताकि अबड़र भी जुटरार की ई चैनल नू और ई नम्है गने कुँड़ुख़ बचआ ओंगो। होरमारिन फिर एक बार दव उल्ला वीडियो एरा गे धइन बअदन।